बेरा हे छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। ए दिवाली म सिरिफ ग्रीन फटाका बेचे जाही, संगे संग नवा फटाका दुकान के लाइसेंस म रोक घलोक लगाए गए हे। राजधानी के तेलीबांधा के बिल्डर ले सीमेंट के नाव म 56 लाख के करे गइस ठगी, पुलिस जांच म जुटिस। रायपुर स्मार्ट सिटी के प्रथम फेज म बनाए जाही 40 करोड़ के प्रोजेक्ट। गंज मंडी के खाली जगह म बनाए जाही G+6 commercial complex. Rail यात्री अउ छठ मनवइया मन बर खुशखबरी, छठ पूजा म दुर्ग ले पटना बर चलाए जाही स्पेशल ट्रेन। पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम कहिस कि दुनों पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह अउ अजीत जोगी जल्द ही दिखाई देही जेल म। एडिशनल एसपी समेत तीन डीएसपी के ट्रांसफर ऑर्डर ला सरकार करिस निरस्त, गृह विभाग ले आदेश होइस जारी। चित्रकोट उपचुनाव म भारत निर्वाचन आयोग ह एग्जिट पोल के प्रसारण अउ प्रकाशन म लगाइस रोक। बलरामपुर म महावीरगंज के पास जंगल ले 51 गाय के संग चार मवेशी तस्कर ला करे गिस गिरफ्तार। 21 किसान मन के नाम ले लाखों के लोन निकाले वाला मास्टरमाइंड बैंक कैशियर रॉबिन्सन राम गिरफ्तार। स्वास्थ्य खराबी के चलत अभी अस्पताल म हे भर्ती। सुकमा म सुरक्षा जवान मन ला मिले हे बड़का सफलता। नक्सली मन संग होए मुठभेड़ म 3 लाख के नक्सली होइस ढेर, मौका ले भारी मात्रा म नक्सल सामान होइस जब्त। सेक्टर 9 के अस्पताल म अटेंडेंट निहाल बारिया ह 9 बछर के मासूम नोनी ला बहला फुसला के करिस बलात्कार। पॉक्सो एक्ट म करे गइस गिरफ्तार। अवैध वसूली के आरोप म फाफाडीह मंडल अध्यक्ष कमलेश शर्मा ला देवेंद्र नगर पुलिस करिस गिरफ्तार। नान घोटाला के आरोपी रहे डॉक्टर आलोक शुक्ला ला हाई कोर्ट ले मिलिस जमानत। ए मामला म पहिली भी कई आरोपी ला मिल चुके हे जमानत। कांकेर के कोरर क्षेत्र म बदहाल सड़क ले बाढ़त हादसा ले परेशान ग्रामीण मन करिन हल्ला बोल प्रदर्शन। शासन प्रशासन के लापरवाही बतात हुए सड़क करिस जाम, जम के होइस नारेबाजी। चित्रकोट म मतदान बर निर्वाचन आयोग जारी करिस निर्देश। परिचय पत्र के अलावा 11 आने पहचान पत्र के सहारा लेके घलो देखा के करे जा सकी मताधिकार के उपयोग। कबीरधाम के मरका गांव के फोक नदी के तीर मिलिस अज्ञात व्यक्ति के सड़े गले अवस्था म लाश, पुलिस मर्ग कायम करके जांच म जुटिस। केएसके महानदी के खिलाफ क्रमिक भूख हड़ताल के तीसरा अउ आखिरी दिन के बाद अब शुरू होही मजदूर मन द्वारा आमरण अनशन। जिला प्रशासन अउ प्लांट प्रशासन अब तक नइ करे हे कोनो प्रकार के पहल। पाछू दिन 35 मजदूर मन ला निकाले जाए के करत हे विरोध। प्रदेश के शिक्षाकर्मी मन के वेतन भुगतान ला लेके सरकार जारी करिस निर्देश। वेतन भुगतान ला लेके स्पष्ट निर्देश जारी, भुगतान न करके अनावश्यक बजट के मांग ला बताए हे अनुचित। जम्मू कश्मीर के पुलवामा म दहशतगर्द मन के शिकार होइस एक छत्तीसगढ़िया मजदूर। आतंकवादी मन के द्वारा मारे गए मजदूर पुलवामा के ईटा भट्ठा म ईटा बनाए के करत रहिस काम। छत्तीसगढ़ के बनिहार के हत्या करके आतंकवादी मन घाटी म दहशत फैलाए के करे हे कोशिश। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।